सूजन आ गई। देखो तो रे पेट तो देखो, ऐसे लगा जैसे कि अपन भैंस होए। ए, तोई मारत आई। हाँ। रो आ रहा है। बहुत आऊ तो रो। अरे, मैं जानत कितने पाखंड बनाऊ। वो चाने सब्जी, वो चाने सब्जी है। हमने नहीं लाई। का कह रहा हमने नहीं लाई? उते सो मोए बापा लगो तो मंगावे हैं लगो तो, वह ले आओ, वह ले आओ। का रे तो पेट आ गए, मटका जब देखो जब समाता ही जा, समाता ही जा। खाबे हैं तो छबला भै चाहे। तो पीछू, तो पीछू जीजाजू में मुँह घल गई है। हम जीजाजू का बोल रहे हैं। ओ राम, सो मों कहाँ ढाके जीजाजू? हमें उसकी शकल नहीं देखनी, ठीक है? तुम्हें दिखे नहीं जीजा बिल्कुल भी। कोई नाश्तो लगा है बे? हम क्या आँखन दिखाओ, दिखे नहीं काऊ। हमने जा कह दई, तुम्हें उसे का करना है? यो का होत के यार, देखो, बेइज्जती की भी हद होत, हैं? अब हम आ गए, हाँ। अब बेइज्जती नहीं हुई है। बस तो। ठीक है? तनक तनक सी बात पे बेइज्जती कहता है, हैं? जो है जो ही मुँह भाई कह दे। बता, हम यही के लाने भाई आए। बे ऐसा क्या है, का कही जीजा? बे ऐसा भगवान, जब तुमने ना होते तो हम तो अबे कढ़ाई आते कब होंगे। अरे हाँ, ऐसा नहीं करने अपना। भाई, अगर हम आए हैं, जैसे हम उसे कैसे हुए तो तुम्हें पहला नहीं दिखात तो का? वाह। हैं? कि पहला आँख नहीं दिखाती, कि मुँह नहीं दिखात तू, पहला देख लेती। अरे उनमें कौन दिमाग में माँ का है? ये ऐसा ही है। जीजाजू को ऐसा अपमान कहो जा। देखा जाओ तुम, अभी और गाँव के आदमी सुने का कहें। वाह। अब तुम का करना है, अब तुम रुको। हाँ, रुके हम तो। हाँ, हमारे रहो, अब कोई दिक्कत नहीं है। ठीक है, हम हैं तुम्हारे लो। हाँ, बैठ गयो तो फिर हम आउत हैं। हाँ, बैठे हम तो। हाँ, सास के हाथ में पानी पहुँचवाओ जो लो। बेहोश हो तो ना ले आए बे। अरे हाँ। बगैर हाथ मटे आए। अरे हाँ, ऐसा नहीं हो सकत। अब चले जाते। तुम्हें तो पता ही है क्या है। हाँ, नहीं, नहीं। तुम्हारी बात अलग है भैया, हल्के। लो जीजाजू चाय। चाय ले आई सारी। हाँ, हाँ, ठीक। अब तात गया, वो कुंदा तो पकड़ लो। अच्छा, अबे तो ले आए हैं। अब देखियो जीजाजू। कैसी लगी ये चाय? बढ़िया लग रही, अच्छी तो लग रही। शक्कर नहीं रही का? दही है, कैसी बात कर रहे हैं? हाँ, अब देखियो जीजाजू, हम आज ये रामधई इतने उबाड़े हैं कि अब हम तुम्हें का बताएं। अब देखियो, जे चाय तुम्हें कितनी अच्छी लग रही है, जा चाय उनने पी नोइयाँ। काहे नहीं पी? देखो ही ऐसी तो चाय में का दिक्कत है? अब ऐसा है तो जीजाजू, जो चाय धई हती उते, मैंने छान के धर दई। हाँ। सो ई में क्या कहीं दो ठगुआ माछी। हैं? सो मैंने रामधई जीजाजू तुम्हारी सो। का रे? अरे तुम्हारी सो जीजाजू, मैंने तो इतने खा के फेंक दई थी। तो जब माछन भाई चाय देते हमारे ले आई। सो देखियो जीजाजू, में लगत नहीं लगत का? जहर डाल दो इमें जहर, का रे इतिया? देखियो, शक्कर पत्ती है चीज डाई मैंने। अब दो ठो माछी तो क्या की थी, निकाल के फेंक दई थी। सास के दिन तो कत्तो के कुछ ना हुई है, बेइज्जती ना कछु। नहीं, का होगा सो? जैसे तो कत कई चाय में माछी गई थी और निकाल के हमारे चाय ले आई है। अरे बे तो तुम्हें नहीं दिखानी। हमें भले ही नहीं दिखाई, उन्हें पता ही तो है। अरे तो बे कौन जीजाजू में खत आ गई, तो एक तो निकाल के मैं यही हती वो फेंक दई थी। ले हमें रान नहीं, हमने कही थी। हमें, हाँ, हाँ। हट, सास के हो, मैं तो कही कि तुम साजी हो, कत तो हमारे लो राज्यो। जीजाजू चाय पी लो। का होगा? देखियो बड़े, हाँ। तुम देखियो, इस चाय में माछी गे गई। हाँ। अब बताओ जी, इसके ने हमें चाय पिवा दिया है, मुझसे माछी निकाल के। ये तो गलत बात है, इको जो थोड़ी मतलब है कि इन्हें दिखात नहीं है, तो तुम्हें तो दिखाती माछी, इन्हें भली नहीं दिखानी। अरे, वो मैं कौन है, देख लो, मैंने निकाल के तो फेंक दई थी। जो मतलब होत कहीं में कहीं उनकी एक आँख खराब है, देखो, तो उन्हें नहीं दिखानी से तुमने फे आँख की कही तुमने, फे आँख की कही। अंधेरा समझ के पिया नहीं कर माछी यार। हाँ, हाँ, वो ये स्वभाव। गलत बात है, ऐसा नहीं करना चाहिए। बैठो। हमें नहीं जाने बात। तुम बैठो। भाग। अरे, तो एक जन ने गलत करे तो सबे कहेगा, बैठो। हाँ, हाँ, तुमने पहला गलत कर ला भैया। अब नहीं हुई है, कहूँगा। हाँ, हाँ, तुम आ जाओ, आप आ जाओ। पूरी नाश्तो लगाए हमारी लुगाई, अगर बा हमारी आँखें सामू आ जाए ना, आँखें सामू नहीं, मतलब हमारी आँख के सामू। अरे बे तो कर नहीं बजा, तुम बैठो। जीजाजू तुम्हें कौन दिखाता है, अभी जे तो तुम्हें का पता बनने के जिज्जी आ गई हैं। देखो, अरे। कैद बदनामी कैद। बे तो उनकी आहट से जानत। हाँ, अच्छा। आहट से जान जात। बैठो। अच्छा, बसाती हैं का जिज्जी? तो सूंघ लेत। अरे यार। हम कुत्ता, हम सूंघ में कुत्ता, हम खाए। अरे अपने आदमी की खुशबू कौन नहीं जानत, बैठो। हाँ, हाँ। अपने, हम तुम्हारा नाश्ता ले आए। भगत गए दुकान लो, भगत गए। अब देखियो तुम नाराज होने वाला है। मैंने कोई पैसा कहा तुमसे कछु बुराई क्या कह दई है? बुराई भाई बात ही नहीं है। अब देखियो तुम अब माँ मैं तो बचा है, तो कहाँ लाए? तो देखियो। उल्टी हो आई। तो मैं का खोएगा का? का खोएगा? उनके गोड़े नहीं खोएगा। समोसा ले आए। समोसा नहीं खाने। काहे? खात नहीं हम। अरे तो हम तुम्हारे लाने इत्ते प्यारे समोसा ले आए, बोले खात नहीं है। आओ, अब ले। नाश्ता पानी तो करने ही आउत हो, तो खाओ तुम तो समोसा खाओ। करने तो आउत है, हाँ? ठंडो सो तो होगा। ठंडो का, वो तो तना हुआ का है। रामधई जीजाजी, हो गई ना। मोए तो भाई बुरा लगो, मैं इतने प्यार से चाय ले आए और तुमने ऐसी चाय नहीं छोड़ा, चाय, चाय। तुम शांत रहो। अब नहीं कहा, उन्हें बुरा लग रहा, चाय की सुन सुन के तूने मासी की बता दी। हाँ, लो तो। जा के जीजाजू, जाओ सही, जो सेठ किते से ले आए थे। छता है पैसे। अच्छा, वो सिला जैसे सांप की काछी लपेट लई हुई। देखो, संस्कार नहीं सिखाए तुमने, अरे, हाँ। बोल चाल नहीं सिखाए तुमने। लगत है ओसी, इनमें जाके लगत है ओसी। थोड़ी। बिंद कासी तो है सांप खाईं। हाँ, हाँ। धमना सांप खाईं दिखात, जई दिखात, देखो धाई आसी। सुबह क्या दाई? मतलब कहाँ से क्या हम तुम्हें लाइन दिखाए हैं? आया, हाँ। बताओ, कछु नहीं है वो। अब मजाक है। जीजा सास की मजाक तो चलता ही हो। हाँ, अब देखियो। समोसा कैसो लगो जो बताओ। समोसा तो बढ़िया ही। बढ़िया लगो का नहीं? एक नंबर। अब बताओ, लड़े खान हो जाती, कुत्ता तनक चाट का समोसा खा, कहू जा मुँह फेंक दो तू। भाग। अरे यार, सास के हो, केवल बेइज्जती कर, बुलाई की, कहाँ की लुगाई? ए बड़ी, ए, भाग, सास के जे काहे ये ऐसे समोसा खवा रहे तुम? हैं? वो तो साझो ही है, समोसा तो साझो ही है। मैं कहाँ लग गया? हमें लाने नहीं है सास। अरे, उन्हें नहीं खाओ। अरे जीजाजू, चाटो ही तो है, उन्हें को क्या होगा जीजाजू? नहीं, देखो, इसने जो समोसा, कत्तो नाली में कुत्ता चाट गा, जो समोसा ही ना खवा। नाली में, नाली में नहीं दो बिल्कुल। ना। को क्या नाली में? हमें लाने नहीं है। अरे हाँ। तन्नक कुत्ता ने तन्नक लाए, तन्नक चाट में जातो केवल ऐसो। भाई, उसे ज्यादा धोला तो समोसा धो के ले आ तुम लगा। यही तो मैं कहाँ के इतना ठंडो काहे लगा, भीतर में पानी सो करो। हाँ तो धो तो लाओ, सुबह होगा। अरे लाला, बरस खटसी ले आउते, फिर खवाउते जीजाजू, है ना जीजाजू, फिर खा लेते। जीजाजी, बैठ तो जाओ तुम। ठाने ठाने का है बात कहने लगा, तुम भगन लगत ही, जैसे भगेलू लोग आई भाई रुतिया चपाई हो, तो भगन लगा। रामधई जीजा तुम तो। बैठ ले। एक और भग भग बताओ रामधई। बैठ ले। बताओ तो जीजा, ये सब नो नो तुमने समोसा फेंक दा, लड़े होती तो पूरी खा लेती। लड़े ही नहीं तो खा रो नहीं जावे तो जीजाजू हाँ ले। तुम्हारा सा जगह मजाक नहीं करा तो कैसा चले तुम बताओ। सास के यहाँ जानी होते मजाक कि तुम जो चटे वटे समोसा खवा, हमें कछु बीमारी हो जाए सो है। अरे मानी हो जीजा, इतनी का तुम्हें बीमारी होने? जे चार जने तुम्हारी सेवा खा बैठे, ऐसे वो कोनो की ससुराल बैठो, ये कोनो सेवा खा। तुम्हें नाश्ता ले आए, चाय ले आए, वो का चाहने बताओ? एक जो भा कहो साज वो आदमी जिसने अवेलो बेइज्जती नहीं कही मोई। अरे तो हैं? जो और तुमने सबने गिन गिन के कही। किने? इसने कहूँ कसर नहीं छोड़ी भैया तुमने। नहीं, हमने तो नहीं कही, देखो जीजा जी। तुम सही आदमी हो। जीजा जी, जा कही बेइज्जती कहत मोए लुगियां दी हुआ जा तब का कह देवे? देखो लुगियां ने कही है हमें। तुमसे तुम्हें नहीं कही लुगियां ने। हैं। अब तुम्हारी भली आँख लुगाई जैसी है, लेकिन तुम्हें थोड़ी लुगाई। भाग, सास के। बैठो, बैठो, बैठो। जीजा, जा कही, तुमने ऐसी कहा कि लुगाई कैसी है आँख? जीजा की आँख है एक नंबर, ईद को चांद है। ईद को चांद है। बा तो का सबको अमावस लगता है। हाँ, रामधई शकल भी ऐसा लगा जीजाजू की जैसे अमावस को चांद होता है या होए। हाँ, ये मैंने नहीं कह पाई, हल्की ने कह दई जा। है, हम शुरू से सुंदर है ना। शुरू से बहुत सुंदर है। जीजाजू। नहीं, तुम लगत भी सुंदर हो। हाँ, हाँ, सुंदर तो है। हाँ, सुंदर। जीजा की तारीफ करेंगे, बहुत अच्छी है तो वो सुंदर हो गया। ते भागे तैसे, भाग, भाग, सास को केवल आँख खींचे। उठो तैसे, जाओ अपने अपने, जाओ। हमें तो इन लोग बैठने जी सही है। जाओ, निकलो अपने अपने, जाओ। जा रहा, जा रहा, लेकिन जीजाजू रामधई, तुम रामधई ऐसी अच्छी लगत, तुम्हारी शकल बिल्कुल तुम्हारी बनौटी ऐसी है, जैसे वो अपना कह गया कुत्ता नहीं है तो। भाग। हाँ। नहीं कहो, सही कह रहा ना हम। अरे, देखो। ऐसे नहीं करने अब जीजाजू से। अरे यार, सो जीजाजू, अपनो कुत्ता अच्छो नहीं है तो, ऐसी तो अपने जीजाजू अच्छे हैं। अच्छा तो है तो जीजाजू। हाँ, सो काहे हमें कुत्ता क्या, तुम कुत्ता कहाँ लगे हमें? तुम्हारी नहीं हम के। हाँ, हाँ, जीजा, जब वो चलत तो की चाल इतनी एक नंबर हती कि तुम भी ऊपर फिदा हो जाते। और राम जी, ये जो बिल्कुल तुम तो वही कुत्ते के लक्षण सीखे, बिल्कुल वो नहीं, नहीं चलत। हम भैया, हम भैया, ठीक है, भैया, हाँ, हाँ। तुम लोग रहो। बैठो, हमने भगा दिया, ले बैठो। हाँ, हाँ, लो जीजाजू। आया देखिए तुम्हें, हाँ, सारा जी की बात उनको बुरा लग जाए, फिर बताओ तो हम किसे मजाक हैं? तो हम कुत्ता से लगा तुम्हें? हाँ, हाँ, सो अब देखियो मजाक है जीजाजू, तुम तो कुत्ता कहे गई, बिलवा कने थी। मैंने अन्न कसम। अरे उन्हें हम भगा, अरे जाओ तुम मामा। मैंने कहा जीजाजू से। अब खाना बनाओ बस तुम्हारा लाने। चल। How, how, चल, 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 जीजाजू का रोटी बनावे, उन्हें भूख लगी। हाँ, नंता हाँ, बना ले आ जा। हाँ, ना तो वो गुस्सा हो जे जीजाजू, बुराई ना मानियो भाई, देखियो, अब तुमसे ना मजाक करें तो किससे करें? तो भाई मजाक कर लो, ऐसे ऐसे गुलगुला लो, चींटियाँ ले लो, भाई क्या मजाक ठीक है? अब देखियो जीजाजू, गुलगुलाउक सो मोय तो सहम लगा, वो देखियो, एक तुम्हारी तो लाड़ली जीजाजू। इतने लाड़ली ना कहो कि तुम्हें कहूँ कुत्तन के चटे समोसा खवाए। इतनो लाड़ ना लगाओ भाई, अच्छा नहीं लगा। अरे जीजाजू, बुराई ना मानियो, है हम। अरे, यहाँ से बना खाना। चलो, चलो, खाना लगा। भाई, देखो, बेइज्जती उत्ती करो। नहीं, देखो जीजा, हम तो कर नहीं है। नहीं, तुम बड़े हो, तुम्हें ये बेभाष है, हम रुके हुए रहो। बस तो फिर। जनता भगवान कसम, हाँ। हम लौट के ससा को हे ना कहूँ। अरे हाँ जीजा, ऐसा नहीं करना यार। वो तो हम तनक तुम्हारी बहन से परेशान हैं। हाँ। बा कहे बा खुद बेइज्जती करवाउत ना हमारी। बात तो आँखन के सामने तुम्हें तो ख्याल ही नहीं अब। हाँ, बात तो बा हमारी आँख के सामने नहीं आवे। आँख के सामने नहीं आवे। हाँ। हाँ तो। तो हम थाली माली लगवाओ तो बनो जा सो, हैं? हाँ, हाँ, लगवाओ। हैं? हाँ, पान नहीं है हम तो। हाँ, हाँ, पर रहो। हाँ, हम कहाँ जो लो तना? अब तुम भोजन करवा देते हाँ, फिर हाँ, हम। भोजन करवा, बस हम लगवा थाली। हाँ, हाँ। परस तो रोटी परस जीजाजू को। और? रोटी तो मैं परसे दी है, लेकिन मैं जा कह रहे, देखो सब्जी है कम, और तुम जीजाजू के संगे बैठो, हाँ। तो तुम ज्यादा ना खज्जो, है देना मंगाजो। अरे हाँ, कैसे? जीजाजू हाँ खा लन दीजो, देखियो वैसे तो भी नाराज से हैं, उन्हें सब्जी ना मिले तो फिर उन्हें होए। तो का कम बनाई दे, तनक सी क्या बनाई? बची नहीं है, कम नहीं बनाई। अच्छा, बाकी थी बासी। हाँ। अब देखियो, को तो पाई मुपाई में लगो बनावे के लाए, बना दे है, ते शाम के एक खट्टी बनने तो है, अबे जे ही खवा दो, हाँ, बात मानेंगे। हाँ, हाँ, पास सामान्य आओ अपने घर की। हाँ, हाँ। ध्यान रखियो, सुन ली, है देना मंगाजो। हाँ, हाँ, मैं कैसे मंगा? वो फिर जीजाजू हाँ सब्जी ना मिले, सुबह वैसे ही गुस्सा से हैं, वो फिर तो वो है उन्हें, वो कहे क्या नाम कैसो फुसकाने राम अपनी गुस्सा होन देना पर। तो हाँ, परस ले आओ ना आती जा। मैं तो परस रहा, लेकिन ध्यान रखियो, हाँ। हाँ, हाँ। अगर तुमने है दी मंगाई ना तो फिर हम बताओ। हाँ, भगया जीजाजू। भैया, कहाँ का है तबेलो? ये तो आइया है। भाई, कुल टाइम होगा। अरे, मैं परसन लगी थी है। अच्छा, अच्छा, हाँ। पानी लेती हैं? हाँ, पानी, पानी ले आओ। तो नहीं। बढ़िया बनी सब्जी। बढ़िया बनी? नहीं, तुम्हारे सास के हाथ की तो बढ़िया ही बना। जादू कैसा लगो जीजाजू खाना? एक नंबर, बढ़िया, मस्त। अब देखियो जीजाजू, राम जी, तुम्हें का बताऊं, मैं तो लोग यानी चुखावन से परेशान हूँ। बे तो हाय हाय में आओ। वाह। का बता, पूरे चून में लेनी ही लेनी कह दई थी। भाग। केवल बेइज्जती कर। अरे जीजाजू, सो मैंने छान लई थी, लेकिन कछु कछु रह गई थी, सो नहीं, सही में हती लेनी। अब देखियो, अब कहे मैं कौन, हाँ, नहीं हती, नहीं हती, जीजाजू नहीं हती, मैं तो मजाक कर रहे थे। अब देखियो, होती तो मैं जैसे जीजाजू है तो खवा देती, लेकिन तुम्हें थोड़ी ना खवाऊं। नहीं, नहीं, जा बात तो सही है। मतलब लेनी होती तो हमें परस देती। अरे हाँ जीजाजू, कैसी बात है? हाँ, मतलब देखियो। अरे हमें खाने नहीं। अरे हाँ, तुम जीजाजू, भोजन कर लो, भोजन कर लो, मैं तो मजाक कर रही थी। जा, कैसी मजाक है यार? नहीं, तुम्हारी हल्की साज है मजाकन, बहुत इतनी मजाकन हमने दे, हमने क्यों सो ये सो गुलगुला दो, मजाक करने सो। अरे हाँ। अरे जीजाजू, मैं मुँह गुलगुलावो को ना होती है। ये तो भगवान से नहीं थी लेनी। भगवान से लेनी होती तो हम काहे खाते? मतलब ऐसा क्यों हमें बा खवा देती काहे? अरे मतलब पास ही क्या नहीं आती जा थाली? जीजाजू तुम हो राम दी कैसी कैसी बातें कहने लाए। कैसी बात है ऐसी? तो ना आत्मा फटा हुई बात है क्या भाई? हाँ, हाँ, मैं तो मजाक कर। वो सब बढ़िया है जीजाजू? हाँ, वो बढ़िया ही है, तुम ना आप। अच्छा। ले सब्जी लिया था ना? हाँ। हमें नहीं चाहिए। नहीं, नहीं, क्या ले रे? हाँ, नीचे रखी है। हाँ। हमें नहीं चाहिए। बस, बस। वो जीजाजू जाके आए। हाँ। जो की नहीं आओ, उसी गत को तो मौत से तुम्हारी आँख भीतर घुस सी गई। देखो भाई, जे चाचा नहीं, आँख माँख की चाचा नहीं, हमारी तो भाई जैसी है, सो है। अरे, वो मैं तो पूछ रही है। पूछ में कोई बड़ी बात ही नहीं है भाई। का होगा तो जीजाजू, के कोनो ने ठूसा सौदा तो? देखियो यार। अरे हाँ, मुँह जान के, अब लो, अब जैसे ला कन्या हुज्जो, खेलत हुज्जो का, तो मारा हो कोनो ने। हल्के ही से है जीजाजू के भैया हो गई। कौन तुमने देखो नहीं तो? अब उका का है, बाद में तो पता चलो। अब ऐसो का हमें पहले से पता है, तुम खुद जानो। अब मैं तो देखे जीजा जी, अब नई नई आई हो। हाँ, अच्छी आई सो नई नई। नई नई आई सो जो ऐसी को, कि चाय में मासी को जीजा हम दे दी। अरे, वो तो जीजा जी मजाक, अब देखिए तुम ऐसी हल्की हल्की बातन को बुरा माना राम दी। अब मैं तुमसे मजाक ना करूँ, मैं किससे करूँ? देखिए दे, सब्जी दे। हाँ। हाओ, हाओ, दे रही। हमें क्या? नहीं, तुम ले रहे थे ना? हाँ, हमें क्या? हमारे तो रखी है। रखी है? जान ले। नहीं, सकोच नहीं का आइयो कछु। लड़ी। नहीं आउत, नहीं आउत। अच्छा, दू है। हाँ, अब जैसी तुम सो जैसे ही बे, लेकिन कैसे तुम के बे? अरे, हमारा मतलब अरे, मतलब भाग, सास के तुम्हें हम कुत्ता से लगन लगे अब। अरे, मतलब जा नहीं कहता है, ये समझा नहीं। कही, जैसे तुम हमारे घर के कैसे, जैसे वो कुत्ता हमारा पलोसो, वो हमारे घर को कैसो कहानो। नहीं, पलो घेरो घर को सलाह सिखाओ, तुम खुद जाना जो। हाँ। तुम तो जीजा जी छोटी छोटी सी बातन की बुरा माना राम दी, मोय तो अत्ते बुरा लग जाते हैं, बताओ तो, तुमसे तो मजाक ही करबो जोग नहीं। मजाक कर की का है? मजाक का जीजा जी, तुमसे तो बोलबो ही जोग नहीं है। सब्जी बात ना। हाओ, हाओ। हाँ, हमें इतना एक चम्मच ले ले। हमारे लिए तो रखी है, रखी तो है। रखी है? ये नहीं, हम कौन खाते हैं ज्यादा। हाँ। नहीं, सकोच नहीं खाई हो तुम? हाँ, अब देखो, खाई तो बैठे, क्या कर सको? ये क्या, बस सब्जी खाएगी? लो, लो, जा कहीं खा लो। हमेशा आने वाले है। हमारा तो सही है। जीजा जी ले लेते तुम। नहीं, रोटी मंगवाएं? हाँ, हमारा तो रखो, सब रखो। जीजा जी तुम टेंशन ना करियो, मंगा लीजियो। हम तो मंगा लेते, हम और सो ज्यादा सकोच भी नहीं। हाँ। अपना ही है यार। खा दे सब्जी खा। हे भगवान, कैसो आदमी, जब मैंने क्या समझा दई थी कि ते है दे सब्जी ना मंगा, जे सब्जी कम है, जो है दे सब्जी, देओ सब्जी, देओ सब्जी, कहाँ दे देबे जब है नहीं है तो। रुक जा साई, तो हम रात के बताए कि तो सब्जी बा बनो फिर रहा। हाओ लो, हाओ लो। हमारा तो सही है, है हमारा ले लेते जीजाजू। हाँ, हाँ, नहीं चाहने। नहीं, दे आई, साहब, ले ले। हाँ, हाँ। हाओ, हाओ, दे आई। अब भली दे आई, नहीं चाहने अब है, है हमारा। तो मैं बची हो तो देवे। का नाम सब्जी हुआ, का ये? अब कहाँ से दे देवे? लो, अब बिल ठूस लो। पैसे नहीं रखे तो ले लो, रोटी ले लो, बस में चाहना हो तो। मिल गया, ठूसी जा। लो, तरक सी हुआ है, लो जाओ ले लो। फिर देखिए जीजाजू जाते हैं, भीतर तो धई है। बिलिया में मैं तनक सी ले आई थी। कछु नहीं तो हमें नहीं चाहे रहन दो। हाँ, कोनो दिक्कत नहीं है ऐसी। हाँ। हमें तो बस पानी दे दो, अच्छे उन्हें हम तो आप आया गए। लो, लो। भाई, ले ले सकोच न का। वाह, होगा, होगा। सब्जी चाहिए? सब्जी तो बढ़िया बनी। अब बढ़िया बनी? लेन जाने अभी तैसे ले आओ। हाँ, मैं दे दे होता ही। हाँ, अभी चाने। ये हम अपने लाने हैं कल। आज मैंने तुम्हें एक बात बताया है। बहुत सालन में घरेलू खाई। हैं। घरेलू कौन में खाता तू? हैं। एक दाएं गए चित्रकूट। पाँच छह ऐसे दोस्त ही दोस्त घूमबे। हाँ। सोते गए सो उरांव घाट में बुड़की लगाई। अब बोले कि जब करियो बाएं, जब कछु न कछु मैं भीतर छोड़े आ जाओ। तो एक जने डूबे से बोले, हमने कहा, "भैया, का छोड़ो तुमने?" बोले, "हमने आज से गुटखा छोड़ो।" दूसरे जने से पूछी कि, "का भैया, का छोड़ो तुमने?" बोले, "हमने आज से दारू छोड़ी।" अबे सभी जने हमसे बोले, बोले कि तुम बताओ भैया, तुमने का छोड़ो? हमने की ले ससी आज से घरेलू छोड़ी। हट। हाँ, अन्य कहते हैं, हम तो चित्रकूट में छोड़े आते घरेलू। उसके बाद आज खाई खाई। घरेलू क्या मिली तुम्हें छोड़ दे? आई अब कहाँ हमने की कछु न कछु छोड़ने हैं। हाँ। सही छोड़े आते। पानी दो तना। अरे ना, का सो क्यों कर रहे हैं? क्यों? अरे हमें दे दो अपने हाथ ना, हम डाल ले। डाला हमने। ठीक है, ठीक है। हमें सब्जी ले आओ तो नहीं चाने। हाँ, हाँ, बस, बस। अब तो ले हमें पाए दो, परने हैं भैया अब तो। हाओ। जाओ बिछौना कै दो जी। खाट पे पास। हाओ, हाओ। हैं? हाओ। बिछौना कै दीजो, हैं? हाओ, हाओ। तो जीजा पाइयो तो आउथे अब ये। हाओ, हुआ, हुआ, कछु नहीं, हम तो पए हैं। हाओ। हैं? हाओ, हाओ। हाओ, कोनो दिक्कत नहीं, हम तो। ओढ़ ले जो। हाओ, हाओ। मच्छर काटत हुइए। मच्छर काटत। हाओ, ठंड होन लगत है। हाँ, ऊ टाइम होन लगत। हाओ, हाओ, ठीक है, ठीक है, हम तो पए हैं। रुक जा साए, तो कितनी सब जगह चलने थी, हम चला रहे तोए, बहुत मंगा रहा तो बगल में बैठो बैठो बातें पुटाए पुटाए, वह ले आ सब्जी, वह ले आ सब्जी। जब इसका हमने समझा दाओ कि ते है दे सब्जी ना मंगा, जे सब्जी है नहीं है, केवल बदनामी का और रिश्तेदारन के आगे केवल बदनाम। रुक जा, हम बताओ यार तो। खा सब्जी ले, ले वो चल ले, ले वो खा ले, खा, खा। इतनी सब्जी का इसका खाना थी। ले, अब रो वाला। हमने किते लई है? का किया लई? का रे बगल में बैठो बैठो लगो तो मंगावे के लाने। वह ले आ सब्जी, वह ले आ जा। हमने तो कह दई थी कि सब्जी है नहीं है तो मंगा जिन, सो ले। ये कई दांव तो लई है हमने। एक दांव लई। कैसो तो मुँह चला रहा तो वह ले आ, ले आ। हम कौन अपने हाड़े में से दे देबे जब घर में सब्जी मब्जी बची ना हो। देखो तो, उ जीजा जुआ बेचारे हैं, ये कही दे दई। वो तो बेचारो मंगाउते ही लो नहीं है तो जो चल ले, जो चल। हम जीजा जुआ बोल रहे। ओ मताई हवा। जीजा जू बोले सो मुँह कहाँ ढाँके मुँह गालो। राम दी जीजा जू, तुम्हारी सोलो राम दी, मोय नहीं है तो बताओ कि तो मैं पाई नंतर मैं कहूँ ना, मोय आए ते। कुली पे आए। राम दी जीजा जू, देखियो गलती हो गई, माफ कर दो, मैं तो कही भी पे है भगवान सब मोय नहीं है तो लो पतो, अगर पतो होतो ना, तुम्हारी सो मैं कद बब्बा जू साग राम दी मैं कहूँ ना तुम्हें मार थी। देखियो मैं तुम्हें कहाँ मार थी जीजा जू। एक दांव सब्जी लई थी तो माओ, दो दांव लई होती तो कह लठ पटक देती का ऊपर। अरे यहाँ जीजा जू, ऐसो कछु नहीं है। बड़े महा साग राम दी मोय नहीं है तो लो पतो। जीजा जू राम दी तुम्हारी सो भगवान सा तुम्हारी मैं जाओ। ए? अरे मो मतलब के भगवान सा मोय नहीं है तो पतो। अब देखियो गलती हो गई तो हो गई, माफ कर दो। हाँ, अपनी माँ यो। हाँ, ऊपर रहो। जीजा जू ऊपर रहो, ऊपर रहो। हल्दी चूना लगा देवे। हाँ, भुनसा लगा दियो। हाँ, हाँ। अब कुनी कांटा के भाई पाइप जो कांटा तो सूझ जाएगा। हाँ, लो, ई भाई पर रहो। हाँ। जीजा जू राम दी तुम्हारी जे हो मोय नहीं है तो वो पतो। लोग यहाँ दी, मुझे कल जाना कहाँ बैठती है। मैंने राम दी जीजा जू देखो नहीं है तो तुम ना ओढ़े ते। मैंने सोची भी आप आए हैं। ओ रामा, बताओ तो, जीजा जू में घल गए। का सोचे के मोय मार रही थी। जो सनी चाहे कहाँ कड़का है। इतनी पन्नी तो मुझे सास की मात है। हम तो भीतर जाए। अरे, भैया। अरे। अरे, ओ, या। हल्के। हैं? हमें पाल ले तनक। वो तो बहुत भद गए काट रहा, कौन बिल्कुल सोपा भद गए कि मोय। हाँ, ले पड़ रहा। केवल कानन में मोन बाजो सो बजाओ, पिन, पिन, हारमोनिया सी बजी पूरी। है, वो तो भद गए, है जा ना। 2 मिनट आँख नहीं लगी हमें, तई पाल ले। हाओ, हाओ, पर अभी सास की हक को बतावे। बहुत भद गए ले काटो है। कसा सो पड़ रहा है। चलो, हमें तो मैं बुआएं पाए थे, तो दशा में काहे पाए? अच्छा, जो इते अलुक हो है, रुक जा साय, तोए पीछू जीजा जू में मोए घल गई, बताओ तो, और जो सनीचर इते या पओ है। हम बताए, रुक जा। अब तो हम ऐसो कुछ रहे, का बताएं? जीजा जू में तो बिचार में रामधी घल गए, धोखे से सो घल गए। मैं तो कहत मोई माता भी बुरा ना मान जा रामधी। और लेकिन अब हम ईखा बताए। रो आ रहा है। बहुत आऊ तो रो। अरे, मैं जानत कितने पाखंड बनाऊ। वो अचानक सब्जी, वो अचानक सब्जी है। हमने नहीं लाई। का कह रहा हमने नहीं लाई? उते सो मोए बापा लगो तो, मका बहन लगो तो, वो ले आओ, वो ले आओ। का रे तो पेट आ गए, मटका जब देखो जब समाता ही जा, समाता ही जा। खाबे हाँ तो छबला भै चाहे। तो पीछू, तो पीछू जीजा जू में मोए घल गई है। हम जीजा जू का बोल रहे हैं। ओ राम, सो मों कहाँ ढाके जीजा जू। अब देखियो जीजा जू रामधी, मोई कछु गलती नहीं है भगवान सा। जीजा जू रामधी, तुम्हारी सो लो, मोय नहीं है तो पता। देखियो, तुम काहे इते पर रहे उनकी जगह पे? मैंने तो कही के मौसम में मिली के अबे इते पए, सो मैं इते भगा दिया है। केवल ढूंढ ढूंढ के मारा से, हमें नहीं लाने भैया। ओ राम, ऐसो कछु नहीं है जीजा जू रामधी। मोय नहीं है तो पता कि तुम आप आए भगवान सा जीजा जू। बताइयो भैया। कुनी ढूंढाई भाई। काय होगा, काय होगा? किने मारो? किने मारो? कहाँ वो आदमी गओ, कहाँ हमें बताओ? किसने मारो बताओ? क्या कर गओ? क्या गओ? क्या हमें बताओ उसका? अच्छा है। इने मारो? बहुत ज्यादा। इने कहाँ पे हो मारो? हाँ, मैंने नहीं मारो। पूरी रात होगा मारतन भैया। अरे तो ऐसे किने मार दे? गलत बात है, क्या मारो ने? केवल जीजाजू। केवल ढूंढ ढूंढ के मारत है। नहीं तो उनने का करा, कौन सो उनको, उनकी वजह से कौन सो कसगन होगा जो तुमने उन्हें मारो इतना रात में? रामधी जीजाजू, मोय नहीं है तो पता लो, गलती हो गई, माफ कर दो, अब की बार ऐसी गलती ना हुज्जे। जीजाजू हाँ का पे मारत आई? देखियो, मैंने सोची कि तुम आप आए, तुम्हें तो बहुत सब्जी खाने थी, सब्जी खाने, सब्जी खाने। ते हमें मारवे आई थी, हैं? हाँ, तुम धोखे में जीजाजू में घल गए। उते तुम पे ते है दी, सो मैंने कि तुम्हारी पे जो जीजाजू पे हुए, दो गई में। देखो जीजाजू, ऐसो है, हम बता दे सही बात। असली बात धोखा में तुम में घल गए। हाँ। ऐसे रात भर धोखो भओ भैया। अच्छा, इनमें घल ले, तुम में घल गए। हाँ। जो धोखो भओ नहीं है, जो कुसगन भओ। हाँ। और भओ है इसकी वजह से। हम जाए भैया। राम धई ले। जाना नहीं, नहीं जा। कितने हल्के के धोखे ही दिखा पीटता है। अरे वो हम अब का है कि तुम पहले उतर पाए पे हमारी जगह पे आ गए। हाँ, ये सो मैंने सोची कि अच्छा, तुम पाए में धोखा होगा। हाँ, पहले जे कन लगे। नहीं, पन्ने, तो पन्ने नहीं जाओ उनके लाने, वो माँ भी खा तो पाए उनके लाने। भैया, अरे, तुम मोय का पता के ऐसो होने। कुलाइया घाल दो रे। चलो, चलो, अरे, हाँ। पर रख जो अब, चलो। जा देखो, मोनू चोट हो गई। हाँ, हो गई बात, हो गई। कई कैसे बिल्लाई मोए ते नहीं तान तान के। मोय का पता रामधी, मोय नहीं तो पता के जीजाजू पे भगवान सा। अरे तो हम पे होते तो का देखा, हमें मारा आती का। तो कई एक आधी आँख पे पा जाता तो दो आँख से हो जाती। हाँ, अब धोखा हुआ तो। धोखा हो जाता तो दो जन बैठ जाते कि नहीं बैठ जाते? इतने बिल्ला घालो से इतने सूजन आ गई। हाँ, वो तो जान में सूजन आ गई। देखो तो रे पेट तो देखो। ऐसे लगा जैसे कि अपन भैंस होए। ए, तोई माँ आताई। हाँ। आ ऊपर कानी भैंस होए। आओ। अरे हाँ जीजा, तुम नहीं कानी मानी, हाँ। हमें नहीं जाना भाई। हाँ, क्यों वो लग जाती, कछु कछु हो जातो, को देखन का। अब देखियो तुम हमें जे हमें लगे डांट में, हमें का पता के जीजाजू का पे। जा कई, तुम्हें जब काहे नहीं बताई, हम लोग पाए भी आते, कि ऐसी ऐसी बात है। भैया नहीं सुनाई गई। जब बताए, जब रात के हम लगा आते, कत्ते तो मच्छर काट रहा। हम तो जाए भैया। हाँ, नहीं जाए, तुम्हें पए में धोखा भओ। हमारे तो परो पैबे की कमी नहीं है, हमारे तो चार ही खाट हैं। जौन चाहो पए रहो, ऐसे ठोकबे का नहीं पड़ने के हम। चलो, हमारे तो परो तुम। बहुत हत्याई है। है ही हत्याई। आए यार, जीजा जी ऐसी ना कर राम दी। लो चली, लो चली। नहीं, मैं जा जीजा जी, वो नहीं है तो पता लोग है। कसा तो माँ भैया। अरे वो तो मारो, ये बता अलग दिखा रहा, बता पेट सूज गया था कि ठोका से। चलो जीजा जी। लो चलो। हाँ, हाँ, चलो। देख लो, बता, देख लो, चलो। चलो, चलो। लो, चलो अपनी खाट पे पाइए माई, लोहे भाई पे। चलो।